ویلکم بیک۔ سابق امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ پر حملے کے بعد انتہا پسند جوابی کارروائی کر سکتے ہیں۔ ہوم لینڈ سیکیورٹی اور ایف بی آئی نے سیکیورٹی الرٹ جاری کر دیا ہے۔ مزید تفصیل جان لیتے ہیں ہمارے نمائندے جہانزیب علی سے۔ جہانزیب، یقینی طور پر ٹرمپ کے پاس آلریڈی سابق صدر ہونے کی وجہ سے، پھر صدارتی امیدوار ہونے کی وجہ سے جو سیکیورٹی ہے وہ پریزیڈینشل لیئر کی ہے، اب کیا غیر معمولی اقدامات کیے جائیں گے؟ دیکھیے، جب سابق صدر ڈونلڈ ٹرمپ پر یہ حملہ ہوا تھا قاتلانہ، تو اس کے بعد سے ہی خدشے کا اظہار کیا جا رہا تھا کہ صدر ڈونلڈ ٹرمپ کے حامی وائٹ سپریمسٹ اور جو انتہا پسند ہے وہ کوئی جوابی کارروائی کرنے کا ارادہ رکھتے ہیں اور کر سکتے ہیں۔ اسی حوالے سے ابھی کچھ دیر پہلے ہی ایف بی آئی اور ہوم لینڈ سیکیورٹی نے ایک مشترکہ اعلامیہ جاری کیا ہے، اور اس اعلامیہ میں کہا گیا ہے کہ سابق صدر ڈونلڈ ٹرمپ پر حملے کے بعد انتہا پسند جوابی کارروائی کرنے کا ارادہ رکھتے ہیں۔ آپ کو بتا دوں کہ اس اعلامیہ میں یہ بھی کہا گیا ہے کہ 2024 کے انتخابات کے تناظر میں ٹرمپ پر حملے کی جوابی کارروائی کا خطرہ موجود ہے، اور اسی لیے ایف بی آئی نے اور ہوم لینڈ سیکیورٹی نے ریاستی اور مقامی قانون نافذ کرنے والوں اداروں کو مشکوک رویوں پر نظر رکھنے کی ہدایت جاری کی ہے۔ ایف بی آئی اور ڈپارٹمنٹ ہوم لینڈ سیکیورٹی نے یہ کہا ہے کہ ملک کی موجودہ سیکیورٹی صورتحال پر انہیں شدید تشویش ہے، اور کچھ آن لائن کمیونٹیز کے افراد نے ٹرمپ کے قتل کا بدلہ لینے کے لیے جواب میں حملوں کی دھمکیاں بھی جاری کی ہیں۔ انہوں نے کہا ہے کہ انتہا پسندوں کے چھوٹے گروپ اور انفرادی طور پر بھی کچھ انتہا پسند جو ہے وہ سیاسی ریلیوں اور مہم کے پروگراموں کو نشانہ بنا سکتے ہیں۔ اچھا جہانزیب، یقینی طور پر اس وقت جو پریزیڈینشل ڈیبیٹ کے بعد کا ماحول ہے وہ کافی ٹینس ہے، اور خود امریکی صدر نے بھی یہ کہا کہ درجہ حرارت کو کم کرنا ہوگا۔ آپ نے بھی بتایا کہ سوشل میڈیا پر ٹرمپ کے حامی بدلہ لینے کی بات کر رہے ہیں، تو اس وقت ماحول ہے کہ اور صرف ایک پرٹیکولر گروپ کی طرف سے بدلے کی بات ہے، یا ٹرمپ پر مزید حملوں کا بھی امکان ہے؟ دیکھیے، اس وقت امریکہ کا جو سیاسی ماحول ہے وہ بہت تلخ ہے۔ نفرتیں اور مخالفت جو ہے اتنی زیادہ بڑھ چکی ہے کہ ایسا محسوس ہوتا ہے کہ آپ کہیں بیٹھ کر سیاست پر بات ہی نہیں کر پا رہے۔ اس طرح کا ماحول کبھی بھی امریکہ میں نہیں دیکھا گیا، اور یہ تلخیاں جو ہے اب ٹرمپ پر حملے کے بعد وہ دشمنیوں میں بدلتی ہوئی دکھائی دے رہی ہیں۔ اور جیسا کہ آپ کو میں نے کہا کہ اس حملے کے بعد اس بات کا امکان موجود تھا کہ جوابی کارروائی اس حوالے سے ہو سکتی ہے۔ ابھی چند مہینے باقی ہیں صدارتی انتخابات کے اندر، اور ان چند مہینوں کے اندر بے شمار ریلیاں ہونی ہیں، بے شمار انتخابی جلسے ہونے ہیں، اور بے شمار جو ہے ایونٹس ہونے ہیں، اور اسی بات کا خطرہ ایف بی آئی اور ہوم لینڈ سیکیورٹی کو ہے کہ جب اتنے بڑے مجمع موجود ہوں تو وہاں پر سیاسی رہنماؤں اور سیاسی لیڈرز کی جو سیکیورٹی بنانا ہے وہ ایک بہت بڑا چیلنج بن جاتا ہے۔ ہم نے دیکھا کہ ٹرمپ پر جو حملہ ہوا اس میں سیکیورٹی لیپس تھا، اس میں پہلے اس شخص کو دیکھا بھی گیا، لوگوں نے بات بھی کی، لیکن باہر سیکیورٹی لیپس اس میں رہا ہے، اور یہ ایک بڑا چیلنج ہے، اور امریکہ کے اندر سیاسی ماحول انتہائی تلخ ہو چکا ہے۔ ٹھیک ہے، بہت شکریہ جناب۔ ادھر سیکیورٹی فورسز نے بنو چھاونی پر دہشت گردوں کا حملہ ناکام بنا دیا۔ 10 دہشت گرد ہلاک۔ چھاونی میں داخل ہونے سے ناکامی پر دہشت گردوں نے بارود سے بھری گاڑی دیوار سے ٹکرا دی۔ 8 بہادر جوان شہید۔ آئی ایس پی آر نے بتایا حملہ افغانستان سے آپریٹ ہونے والے حافظ کل بہادر گروپ نے کیا۔ شہید جوانوں کی نماز جنازہ بنو کنٹونمنٹ میں ادا کر دی گئی۔ ڈیرہ اسماعیل خان میں رورل ہیلتھ سینٹر پر دہشت گردوں کا حملہ، 2 لیڈی ہیلتھ ورکرز اور 2 بچوں سمیت 5 شہری شہید ہوئے۔ آئی ایس پی آر کا کہنا ہے فائرنگ کے تبادلے میں نائب صوبیدار محمد فاروق اور سپاہی جاوید اقبال بھی شہید ہوئے۔ سیکیورٹی فورسز کی فوری جوابی کارروائی میں 3 دہشت گرد بھی مارے گئے۔ دہشت گردوں نے گزشتہ رات ہیلتھ سینٹر کے عملے کو نشانہ بنایا تھا۔ ممکنہ دہشت گردوں کے خاتمے کے لیے علاقے میں کلیئرنس آپریشن کیا گیا۔ 9 مئی کو پاکستان کی اساس پر حملہ کیا گیا۔ آج بھی روزانہ ہمارے فوجی شہید ہو رہے ہیں۔ 9 مئی کو حملہ کرنے والے دہشت گردوں کو بھی پناہ دیتے ہیں، خواجہ آصف کا بڑا الزام۔ وزیر دفاع نے کہا بانی پی ٹی آئی اور سابق اسپیکر قاسم سوری پر آرٹیکل 6 لگتا ہے۔ پابندی سے متعلق سوال پر کہا یہ معاملہ پارلیمنٹ میں لائیں گے، تمام پارٹیوں کی مشاورت اور منشا سے فیصلے کریں گے۔ کو جو کچھ ہوا ڈائریکٹ پاکستان کی اساس پہ حملہ تھا اور پاکستان کے وجود پہ حملہ تھا۔ آج بھی روزانہ ہمارے فوجی شہید ہو رہے ہیں۔ ملک میں دہشت گردی ہوتی ہے، اس کو بھی پناہ دیتے ہیں۔ یہ ہمارے یا کسی اور کے اقتدار کی بات نہیں ہے، یہ پاکستان کے وجود کی بات ہے۔ سپریم کورٹ کی ججمنٹ موجود ہے، راتوں رات جو کچھ ہوا، اور اس کے بعد میرا خیال ہے بندیال صاحب نے کورٹ بلا کے ججمنٹ دی، عدم اعتماد کی تحریک کو روکنے کی کوشش کی گئی۔ آرٹیکل 6 ان تمام حضرات پہ لگتا ہے، اسپیکر بھی شامل ہے جس میں عمران خان بھی شامل ہے، سب شامل ہے۔ مشاورت ہو رہی ہے، یہ فیصلہ جب پارلیمنٹ میں لایا جائے گا تو لازمی طور پہ ہر جماعت کی کنسینٹ کے بعد ہی لایا جائے گا۔
پی ٹی آئی پر پابندی کا فیصلہ ابھی نہیں ہوا. معاملہ پہلے پارٹی قیادت دیکھے گی، پھر اتحادیوں سے مشاورت ہوگی. قانون اور آئین کے مطابق فیصلہ ہوگا. نائب وزیر اعظم و وزیر خارجہ اسحاق ڈار کہتے ہیں الیکشن کمیشن کے پاس ثبوت ہیں. پی ٹی آئی غیر ملکی فنڈنگ لینے والی جماعت ہے جسے یہودیوں اور عیسائیوں نے فنڈ دیے. لیڈرشپ کے پہلے اس کو دیکھیں، جو وزیر اطلاعات نے کہا ہے، اس کے بعد جو ہمارے اتحادی ہیں ان سے مشورہ ہوگا اور قانون آئین کے تحت ہوگا. جو فیصلے ہوتے ہیں سیاسی، ویسا کوئی فیصلہ نہیں ہوگا. وہ پاکستان کی سلامتی کے خلاف کو کام کرتا ہے تو وہ ہمیں قابل قبول نہیں ہے. اس کے علاوہ سیاسی مفاہمت ہو سکتی ہے. پہلے سے مائنڈ میں تھا یا سپریم کورٹ کے مخصوص نشستوں کے فیصلے کے بعد ابھی فیصلہ ہوا نہیں، آپ پہلے پوچھ رہے ہیں. یا ای سی پی کے پاس سارا ثبوت موجود ہے کہ وہ فورن فنڈڈ جماعت ہے. یہودوں نے، عیسائیوں، بہت لوگوں نے پیسے دیے ہوئے ہیں. حقیقت ہے جس کو کوئی جھٹلا نہیں سکتا. مسلم لیگ نون کو، پی ڈی ایم کو حکومت لینے کا شوق نہیں تھا. نہ لیتے اور نہ پوری کوشش کرتے تو شاید ملک دیوالیہ ہو جاتا. اس کو معاشی قوت بنانے کے لیے میاں شہباز شریف، ان کی ٹیم دن رات کام کر رہی ہے. تو دن دور نہیں جب ہم ان بھور سے نکلیں گے. مسلم لیگ نون کے رہنما جاوید لطیف کہتے ہیں پابندی کے لیے ثبوتوں کے ساتھ سپریم کورٹ جائیں گے. کچا چٹھا سامنے رکھ کر پوچھیں گے کیا یہ ثبوت کافی نہیں. لیگی رہنما نے کہا ایک شخص اتنا جھوٹ بول رہا ہے کہ سچ کو شرم آنے لگی. وقت آ گیا کہ نواز شریف ملک کے خلاف سازشی پہلو بے نقاب کرتے ہیں. صوف نے جو سائفر لہرایا، جن کے خلاف لہرایا گیا، کیا وہ پھر قرارداد اس کے حق میں منظور کر سکتے ہیں؟ وہ قرارداد اس لیے منظور ہوئی کہ جناب مجھے پھر موقع دیا جائے، سی پیک فیز 2 بند کر کے دکھاؤں گا. آئی ایم ایف ہو یا سپر پاور ہو، سی پیک کسی طور پر بھی ان کو برداشت نہیں ہے. اس خواہش کو فل کرنے والا پاکستان کا خیر خواہ کیسے ہو سکتا ہے؟ 9-10 مئی کرنے والے ایجنٹ پہ پابندی تو کیا، اس کو پاکستان کے قانون کے مطابق کٹہرے میں کھڑا کیا جانا چاہیے. پابندی حکومت نہیں لگا سکتی. ثبوتوں کے ساتھ سپریم کورٹ جائیں گے، ان کے سامنے یہ سارا اس کا کچا چٹھا رکھیں گے اور اس کے بعد پوچھیں گے کیا یہ ثبوت کافی نہیں ہے. ایک شخص اتنی ڈٹائی سے جھوٹ بول رہا ہے کہ سچ کو شرم آنا شروع ہو گئی ہے. اب وقت ہے کہ نواز شریف کو وہ تمام سازشی جو پہلو ہیں پاکستان کے مفادات کے خلاف استعمال ہو رہے ہیں، ان کو بے نقاب کرنے کا وقت آ گیا. امریکہ نے پاکستان میں سیاسی جماعت پر پابندی کے فیصلے پر تشویش کا اظہار کیا ہے. ترجمان امریکی محکمہ خارجہ میتھیو ملر نے نیوز کانفرنس میں سیاسی جماعت پر پابندی سے متعلق ARY نیوز کے سوال پر کہا حکومت پاکستان کے بیانات دیکھے ہیں، لگتا ہے یہ پیچیدہ سیاسی عمل کا آغاز ہے، ہم ان فیصلوں کو دیکھیں گے. The reports and the statements made by the government, our understanding this is the beginning of a complex process, but certainly the banning of a political party is something that would be of great concern to us. Of course, we abhor political violence in any country, including Pakistan, and have spoke out against it and condemned it. And we support the rule of law in Pakistan and every country in the world. And we want to see respect for democratic principles and people's fundamental human rights and democratic rights upheld. That's true in Pakistan. It's true everywhere in the world. As we've said, we support the peaceful upholding of constitutional and democratic principles, including respect for human rights and freedom of expression. We support democratic processes and broader principles, including the rule of law and equal justice under the law. پی ٹی آئی پر پابندی لگانے کے فیصلے پر ہم سے مشورہ نہیں کیا گیا. وزیر اعلیٰ سندھ مراد علی شاہ نے کہا پی ٹی آئی کے ساتھ جو ہو رہا ہے اس کی ذمہ دار وہ خود ہے. اگر پی ٹی آئی سیاسی پارٹی بن کر چلے تو ہم پابندی لگانے کے حق میں نہیں. افسوس کی بات ہے پی ٹی آئی کا کردار سیاسی نہیں رہا. کنسلٹ نہیں کیا گیا. پی ٹی آئی کے ساتھ جو کچھ ہو رہا ہے اس کی ذمہ دار پی ٹی آئی خود ہے. جب وہ سیاسی پارٹی بن کے چلے تو بالکل ایک سیاسی پارٹی پہ تو ہم کس طریقے سے پابندی لگانے کے فیور میں نہیں ہے. پی ٹی آئی کا جو رول رہا ہے وہ ایک سیاسی پارٹی کا نہیں رہا ہے. توشہ خانہ نئے ریفرنس کی تحقیقات. نیب ٹیم کی اڈیالہ جیل راولپنڈی میں بانی پی ٹی آئی اور بشرا بی بی سے آج پھر تفتیش. جیل ذرائع کا کہنا ہے نیب ٹیم نے توشہ خانہ تحائف اور فروخت سے متعلق 4 گھنٹے سے زائد پوچھ گچھ کی. نیب تفتیشی ٹیم کی قیادت ڈپٹی ڈائریکٹر محسن ہارون کر رہے تھے. نیب کی ٹیم نے دونوں سے گزشتہ روز بھی 3 گھنٹے سے زائد تفتیش کی. عدالت نے نیب کو جیل میں ہی تفتیش کرنے کا حکم دے رکھا ہے. بانی پی ٹی آئی اور اہلیہ نئے توشہ خانہ ریفرنس پر 14 جولائی سے 8 روزہ جسمانی ریمانڈ پر ہیں.
PTI रहनुमा सनम जावेद को फैमिली के साथ KP हाउस मुंतकिल कर दिया गया। वजीर आला अली अमीन गंडापुर की हिदायत पर KP हाउस में सनम जावेद की मेहमान नवाजी की गई। वजीर आला अली अमीन गंडापुर ने सनम जावेद के वालिद और शौहर से राबता किया था। लंदन के घर में आग से पाकिस्तानी फैमिली के 3 बच्चे जान बहक हो गए। बच्चों की वालिदा तशवीशनाक हालत में अस्पताल में दाखिल हैं। मुतासरा फैमिली का ताल्लुक जेहलम से बताया जा रहा है। मजीद जान लेते हैं फरीद कुरैशी से। जी फरीद। मैं मशरकी लंदन के इलाके ईस्ट हैम के उस घर के बाहर मौजूद हूं जहां पे हफ्ते की सुबह आग लगी और उस आग से अब तक 3 बच्चे जाँ बहक हो चुके हैं। 8 साल का बच्चा मौके पर जाँ बहक उसे करार दिया गया। 2 जो बच्चे हैं, एक बेटी उनकी थी 11 साल की और एक जो 14 साल का बेटा है उसे बाद में अस्पताल में उनकी वफात हुई। एक बेटा जो इस घर का है वो अभी तक अस्पताल में एडमिट है और उनकी वालदा जो है नौमाना, उनकी तबीयत ज्यादा नासाज है, वो तशवीशनाक हालत में है। उनके हस्बैंड जो हैं खुर्रम मुश्ताक, वो भी अस्पताल उन्हें भी ले जाया गया और इस फैमिली का ताल्लुक जो है पाकिस्तान के इलाके जेहलम से है। कि बेटी मेरे बच्चों के साथ खेलती थी। अफसोस सिर्फ इस चीज का कि हम बचा नहीं पाए। मेरा छोटा बेटा स्टिल इन ट्रोमा। अगेन आस्क कि अच्छा वो फिर आएंगे ना, मतलब वो आ जाएगी ना आयत। मियाँ बीवी बहुत बहुत स्वीट, पूरी फैमिली। बहुत बड़ा सानिया है हम सब के लिए। हमारी फ्रेंड थी, बहुत ज्यादा तकलीफ में हम सब लवाहकीन हैं जो उनको सब्र मिले, जो दुनिया से चले गए हैं उनको जन्नत में जगह दे। पड़ोसियों के मुताबिक चंद मिनट के अंदर फायर ब्रिगेड यहाँ पर पहुंच गई और लंदन फायर का ये कहना है कि 40 फायर फाइटर्स ने तकरीबन 1 घंटे की कोशिश के बाद इस आग पर काबू पाया। पुलिस और फायर ब्रिगेड का ये कहना है कि हमें अभी तक इस मामले में कोई सस्पिशियस चीज नजर नहीं आई और जो इस वाकये की तहकीकात ताहम वो कर रहे हैं ताकि वजूहात जानी जा सकें कि आग किस तरह से लगी और इतनी जल्दी किस तरह वो फैली। लंदन के इस इलाके की मुकामी मेयर हैं, उन्होंने भी इस वाकये पर अफसोस और दुख का इजहार किया है। इन्वेस्टिगेशन जारी रहेगी और वजूहात का जो तयन है वो लंदन फायर और पुलिस की तरफ से किया जाएगा। नारोवाल में बकरी गुम होने पर 3 इंसान कत्ल कर दिए गए। गांव रतिया खुर्द में गुज़श्ता रोज बकरी लापता हो गई। कत्ल होने वालों ने मुल्जिमान पर शक का इजहार किया। तनाज़ा इतना शदीद हो गया कि मुल्जिमान फैज अहमद के अहले खाना को कत्ल करने पहुंच गए। फैज को मवेशी चराते हनीफा को घर और शमीम बीबी को रास्ते में कत्ल कर दिया। पुलिस ने लाशों को DHQ अस्पताल मुंतकिल कर दिया। कातिलों की तलाश के लिए छापे मारे जा रहे हैं। सुना दिते इन्होंने पता लगा आए ने परचा तुम जोर ना कराओ। तिने भरा इन्हें आन के फायरिंग की। हाला ही बाहर उन्होंने मारिया, पहले वेले च मुड़ के अम्मी साडी सब्जी लैन जा रहे राह च मारिया। ताया डंगर चारन दिया बाहर आई तो उन्होंने भी मारिया। हुकूमत ने पेट्रोल की कीमत में फिर इजाफा कर दिया। कराची में हैवी बाइक का शौकीन राइडर भी अब परेशान है। कहता है महीने में 1-2 बार ही ये बाइक अब सड़क पर निकालता हूँ। अनवर खान की रिपोर्ट। मुहर्रम हराम की तातीलात के दौरान हुकूमत की जानिब से पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में इजाफे ने शहरियों पर एक मरतबा फिर पेट्रोल पंप गिरा दिया। कराची के जिला साउथ में पेट्रोल पंप पर हेवी बाइक पर मौजूद बाइक राइडर भी अब हाई ऑक्टेन पेट्रोल की कीमतों में इजाफे से खासा परेशान है। एक्सपेंसेस काफी सारे हो गए, तो पहले हफ्ते में 2 राइड्स होती थी, अब महीने में 1 होती है। शहरी कहते हैं अब अल्फाज खत्म हो गए, किससे गिला करें किससे शिकवा करें। मैं इसको बोला यार पेट्रोल आपने कम डाल रहा है, ये बोलते भाई महंगा हो गया। जो मैंने देखा तो वाकई महंगा हो गया है। इतना पेट्रोल महंगा है, जितने कमाते नहीं इतना पेट्रोल डालते हैं। ये होगा कि पैदल ही जाएं, जाना होगा तो पैदल ही जाएंगे। पेट्रोलियम कीमतों में रद्दोबदल का सिलसिला शहरियों को अजियतनाक सूरत हाल में मुब्तला कर चुका है। पेट्रोलियम मसनूआत की कीमतों में एक मरतबा फिर होशरबा इजाफे ने अवाम के लिए संगीन माशी मसाइल पैदा कर दिए हैं। कैमरामैन निशान महबूब के साथ अनवर खान, ARY न्यूज, कराची। कराची में सख्त गर्मी के दौरान बिजली की बदतरीन लोड शेडिंग जारी है। लियाकताबाद में 10 घंटे के तातुल ने आवाम का पारा हाई कर दिया। एक शहरी बिजली के भारी बिल पर फट पड़ा। रिपोर्ट कर रही हैं रूहा फातिमा। लियाकताबाद के मकीन बिजली की एलानिया और गैर एलानिया बदतरीन लोड शेडिंग से तंग आ गए हैं। रात को 8 बजे लाइट जाती है, 9:30 बजे आती है और जो है फिर 10 बजे जाती है, 11:30 बजे आ जाती है और सुबह में 7:30 बजे जाती है तो 10 बजे आती है। 12 घंटे की लाइट जाती है, यहाँ बड़ी मुसीबत होती है। आधे घंटे से लेकर पौने घंटे के दरमियान ये लाइट आती है और 2.5 घंटे के लिए गैप। इलाका मकीन कहते हैं कि बदतरीन लोड शेडिंग के बावजूद भारी भरकम बिलों ने अजियत में डाल दिया है। वो कहते हैं ना मुर्दा खफन फाड़ के बोलता है, बिल जो है ना जिगर फाड़ के बोलता है। और ऐसा जिगर फाड़ता है कि बच्चों की स्कूल की फीसें भी ले जाता है, बच्चों की रोटी भी ले जाता है और बच्चों के सर पे जो साया है ना, जिसको मकान कहते हैं, उसका जो किराया है
वो बिल साथ वो भी ले आता है। शहरी कहते हैं कि गर्म मौसम में 10 घंटे से जायद की लोड शेडिंग ने जिंदगी अजीरन बना दी है। घरों में पंखे तो मौजूद हैं लेकिन बिजली का नामो निशान नहीं। लियाकताबाद के इलाका मकीन बिजली की लोड शेडिंग से बेहद परेशान है। कहते हैं कि अब ये मसला हल ना हुआ तो एहतजाज की जानिब बढ़ना पड़ेगा। कैमरामैन याकूब बल्ती के साथ रुहा फातिमा, ARY न्यूज कराची। मुल्क के मुख्तलिफ शहरों में 9 मुहर्रम उल हराम के जुलूस निकाले गए। कराची में मरकजी जुलूस नश्तर पार्क से बरामद हुआ और रिवायती रास्तों से होता हुआ इमाम बारगाह, हुसैनिया, ईरानिया, खारा दर पर इख्तिताम पजीर हुआ। वजीर दाखिला मोहसिन नकवी का इस्लामाबाद में G6 के जुलूस का दौरा, सिक्योरिटी इंतजामात का जायजा लिया। वजीर दाखिला ने जुलूस के सिक्योरिटी इक़दामात को सराहते हुए कहा, जुलूस के इख्तिताम तक सिक्योरिटी को हाई अलर्ट रखा जाए, तमाम इदारे आपस में मुकम्मल कोऑर्डिनेशन रखें। तारीख में पहली बार पंजाब में मुहर्रम के जुलूस के लिए हुकूमती सतह पर इक़दामात। वज़ीर इत्तलात पंजाब अज़मा बुखारी का कहना है, पंजाब हुकूमत की जानिब से जुलूस गुजरने के रास्तों को अर्के गुलाब मिले पानी से धुलवाया गया और आम लोगों के लिए खुसूसी सबील और लंगर का इंतजाम किया गया। मुल्क भर की तरह कोयटा में भी यौम आशूर के लिए सिक्योरिटी के खुसूसी इंतजामात मुकम्मल कर लिए गए। जुलूस के रूट पर तमाम कारोबारी मराकज़ सील कर दिए गए। रिपोर्ट कर रहे हैं अब्दुल्ला मक्सी। कोयटा में यौम आशूरा के लिए इंतजामात मुकम्मल कर लिए गए। हुकाम के मुताबिक शहर में मजमूई तौर पर पुलिस के 5000 एहलकारों के अलावा FC की भी भारी नफरी तैनात कर दी गई है, जबकि सादा वर्दी में मलबूस एहलकार भी सूरत हाल की कड़ी निगरानी कर रहे हैं। हमारी पूरी कोशिश है कि हम कोई भी कसर न छोड़ें, इसको एक पीसफुल तरीके से और खुश असलूबी से इख्तिताम पजीर करवाएं। मरकजी जुलूस के रूट में आने वाली तमाम दुकानें, मार्केटें और कारोबारी मराकज़ सील कर दिए गए हैं। सिक्योरिटी के बहुत बेहतरीन इंतजामात हैं। इसी तरह दीगर लॉ एनफोर्समेंट एजेंसीज उन्होंने अपने हिस्से के बेहतरीन काम किए हैं। तमाम दुकानें जो जुलूस के सामने आएंगे तो वो सब हम लोगों ने सील कर दिया। सूबाई दारुल हुकूमत के दाखिली और खारिजी रास्तों पर नाके लगाए गए हैं। यौम आशूरा के जुलूस की सेफ सिटी प्रोजेक्ट के तहत CCTV कैमरों के अलावा फिजाई निगरानी भी की जाएगी। पाक फौज की मुतअद्दिद प्लाटून स्टैंड बाई रखी गई हैं। कैमरामैन शेरी लोधी के साथ अब्दुल्ला मक्सी, ARY न्यूज, कोयटा। पानी माफिया ने कराची को भी करबला बना दिया। बल्दिया टाउन कट्टू गोट में माफिया की खुल्लम खुल्ला गुंडागर्दी, पानी की लाइन तोड़कर जाती तालाब बना लिए, टैंकर भर भर कर पानी बेच रही हैं। इलाका मकीन प्यास से बेहाल, टाउन चेयरमैन भी बेबस। अफजल खान की रिपोर्ट में देखिए। बल्दिया टाउन कट्टू गोट में टैंकर माफिया के कारिंदों ने फराहमी आप की मेन लाइन को तोड़कर वेरान इलाके में बड़े बड़े तालाब बना लिए, जहां से टैंकर्स के जरिए पानी महंगे दामों कराची के शहरियों को बेचा जाता है। बल्दिया टाउन चेयरमैन करीम आसकानी ने मोचको पुलिस पर पानी चोर माफिया की सरपरस्ती का इल्जाम लगा दिया। एक शख्स के खिलाफ यहाँ 20 से जायद मुकदमात हैं, लेकिन उसको अरेस्ट नहीं किया जाता। उसे समझता हूँ कि इंतजामिया पूरी तौर पर मुलव्वस है। वाटर बोर्ड हुक्काम ने भी पानी चोरी में मुलविस मुलजिमान की निशानदही करते हुए पुलिस से सख्त कार्रवाई का मुतालबा किया है। मुश्ताक उर्फ पप्पू काला है। तकरीबन अभी हमने लास्ट मंथ भी एक FIR लॉन्च करवाई है और 15 से 20 FIRs हैं इसके खिलाफ। ये जो माफिया इतना मुनज़्ज़म है, ये बैठता है यहाँ पे असला बाजार लोगों के साथ। कट्टू गोट में मेन लाइन तोड़े जाने के बाइस डिस्ट्रिक्ट केमारी और वेस्ट को पानी की फराहमी मुतासिर हो गई है। अगर इंतजामिया कराची में मुनज़्ज़म अंदाज में पानी चोरी को रोक सके तो शहरियों को पानी फराहमी का गंभीर मसला हल हो सकता है। कैमरामैन जिशान मरगूब के साथ अफजल खान, ARY न्यूज कराची। फैसलाबाद का मकैनिक मुदस्सिर शदीद गर्मी में पंखा बंद करके काम करता है। कहता है बिजली का बिल हैसियत से बाहर हो गया। मोहम्मद काशिफ की रिपोर्ट में देखिए। ये है दिहाड़ीदार मकैनिक मुदस्सिर कदीर, जो 12 साल से ईदगाह रोड पर कारों की मरम्मत का काम कर रहा है। मूज और महंगाई, बिजली और गैस के बिल्स, अफलास से जहां हर आम शहरी मुतासर है, वहीं कार मकैनिक मुदस्सिर के मसाइल भी हर गुजरते दिन के साथ बढ़ते जा रहे हैं। बिजली के बिल अगर सर्दी होती है तो सर्दियों में गैस के बिल वो नहीं जीने देते। पिछला सीजन है, सर्दियां गुजरी हैं, हमें तकरीबन हम 2 भाई हैं, हमको तकरीबन 52,000 रुपया बिल आया। मुदस्सिर का कहना है पहले पंखा चलाकर काम करते थे, बिजली महंगी होने पर पंखे के बगैर ही काम कर रहे हैं। इधर इतनी गर्मी है, बिजली इतनी महंगी हो गई, इतनी महंगी, हमने इधर से पंखा उठा दिया। हर गुजरते दिन के साथ महंगाई, बेरोजगारी और गुर्बत ने कार मकैनिक मुदस्सिर कदीर समेत हर आम शहरी की जिंदगी को अजीरन बनाकर रख दिया है। हुकूमत से मुतालबा यही है कि जो खाने पीने की चीजें हैं, दाल, सब्जियाँ, चीनी वगैरह,
घी वगैरह, इनके ऊपर कम से कम टैक्स लगाएं। मौजूदा हालात में दिहाड़ीदार मजदूर तबके के लिए 2 वक्त की रोटी का हसूल इंतहाई मुश्किल हो चुका है, जबकि महंगाई है कि रुकने का नाम नहीं ले रही। कैमरामैन मोहम्मद मुनीर के साथ मोहम्मद काशिफ, ARY न्यूज, फैसलाबाद। पंजाब हुकूमत की मुफ्त सोलर पैनल देने की स्कीम ने खदशात भी पैदा कर दिए हैं। दुकानदार कह रहे हैं कि बड़ी तादाद में खरीदारी हुई तो सोलर पैनल की कीमतें बढ़ सकती हैं। लाहौर से अलमास अहमद खान की रिपोर्ट। हुकूमत पंजाब ने रोशन घराना स्कीम के तहत 200 यूनिट तक बिजली इस्तेमाल करने वाले सार्फिन को मुफ्त, जबकि 200 से 500 यूनिट तक बिजली इस्तेमाल करने वालों के लिए 10% एडवांस पर सोलर पैनल देने का ऐलान किया है। अवाम को खदशा है कि सोलर पैनल की तकसीम के लिए अहलियत का मियार इतना सख्त है कि बड़ी तादाद में सार्फिन इससे मुस्तफीद नहीं हो सकेंगे। बाजार से खरीदते हैं, गवर्नमेंट पता नहीं कब देगी और फिर कुरानंदाजी करेगी, उसमें नाम आता है कि नहीं आता, पता नहीं कब निकलेगा, कब कुरानंदाजी होगी। आप लोअर तबका की बात करते हैं, गरीब आदमी की बात करते हैं, उसकी पहुंच में आ जाए, ठीक है ना, पहली बात तो ये है, ठीक है। अब क्या फर्स्ट ऑफ ऑल या वो जो क्राइटेरिया आप लोग बना रहे हैं उस क्राइटेरिया को वो फुलफिल कर भी सकेंगे कि नहीं कर सकेंगे। सोलर पैनल्स का कारोबार करने वाले ताजरों का कहना है कि मार्केट में हुकूमत की तरफ से तलब में इजाफे की सूरत में सोलर पैनल की कीमतों में इजाफे का खदशा है। जब ज़ाहिर बात है डिमांड ज्यादा हो जाएगी, गवर्नमेंट अपनी तरफ से इन्वेस्ट करके लोगों के लिए इनिशिएटिव लेगी, तो फिर उस सूरत में डिमांड ज्यादा होने की वजह से हो सकता है कि प्राइसेस ऊपर चली जाएं। सोलर पैनल्स हासिल करने वाले सार्फिन के कर्जों पर बैंकों को सूद की अदायगी पंजाब हुकूमत करेगी। कैमरामैन अजहर बशीर के साथ अलमास अहमद खान, ARY न्यूज लाहौर। और अब खतरनाक जानवर शीशे के पीछे से भी देखे जा सकते हैं। बहाली के बाद लाहौर का चिड़ियाघर खोल दिया गया। सिद्रा गयास की रिपोर्ट। बच्चों और बड़ों की मनपसंद जगह चिड़ियाघर को बहाली के बाद आवाम के लिए खोल दिया गया। पहली बार हम बहुत सारे ऐसे लाइन देखे हैं मैंने पहली जिंदगी में नहीं देखे, तो बहुत एंजॉय किया। जू को अपग्रेड करके ई टिकटिंग के साथ साथ नए परिंदे और जानवर भी लाए गए हैं, जिनमें नायाब परिंदे, हिरन, मारखोर, राइनो और दीगर जानवर शामिल हैं। जानवरों के इनक्लोजर में शीशे की वॉल लगाई गई है। खास तौर पर ये कोशिश की गई है कि विजिटर्स को एक जो एनिमल फ्रेंडली एक्सपीरियंस है वो हो सके। अक्सर जगहों पर आपने देखा होगा कि हमने ग्लास के थ्रू ये एक्सपीरियंस दिया है कि विजिटर मैक्सिमली जो है एनिमल को करीब से देख सकें। चिड़ियाघर में बच्चों के मनपसंद जानवर चिंपैंजी और सूजी के मुजस्मे के साथ साथ मैकेनिकल हाथी भी रखा गया है। मंकी देखा, टाइगर देखा और मोर देखे और पैरट्स देखे। बहुत अच्छा लगा है जू में टाइगर भी है, मंकी भी है, इतना मजा आया। इंतजामिया का कहना है कि चिड़ियाघर की बहाली का काम तकरीबन 80% तक मुकम्मल हो गया है। जल्द ही इसे मुकम्मल करके नए जानवरों को मुंतकिल करने के साथ साथ होलोग्राम और VXR को भी मुतारिफ करवाया जाएगा। कैमरामैन सैयद मेहताब के साथ सिद्रा गयास, ARY न्यूज लाहौर। एक ब्रेक के बाद हाजिर होंगे न्यूज हेडलाइंस के साथ।